मान व सम्मान के योग्य बुजुर्गों, नौजवान साथियों, माताओं, मेरी प्यारी प्यारी बहनों, राम राम। के कर रहा है? छानी गेर हूँ। ओ घाणे पायां? हाँ। मैं न्यू कह रहा हूँ, मन्ने जाणा है एक बार रोहतक, या मोटरसाइकिल ले जा कि या ले जा? तो मेरे ते के पूछा है? या तो बूढ़ी हो रही है तेरे की ढाल, या नई है। सुण, मजाक ना करया कर, करण का काम कर ले ना पहले, हाँ, जागा रोहतक यो। तो करण का बता दे। म्हारे बाबू बैठे हैं बाहर बगड़ में, कर ले ना बात जाके ना। तू पागल हो रही है? समाई कर ले थोड़ी। बतेरे दिन समाई कर ली, समाई कोनी होंदी। ठीक सै, जाकर बात कर ले। ना भाई, देख, पाँच चार दिन और काट ले। पाँच चार दिन कोन लिकड़े लोग इब? इतनी उम्र होगी काटदे काटदे मन्ने, इब भी न्यू कह पाँच चार दिन काट ले, बात कर ले जाके ना। मेरी बात सुणे, सब्र का फल मीठा होया करे। और कितना मीठा होगा? मीठा खा खा के तो इसी हो ली मैं। अरे मैं जाणू, मेरी माँ है वा। तू डरे है के? ना, डरता कोन्या। अरे अक्की बात कहूँ ने। हाँ। अक्की बात है ने? हाँ। तो फिर? तो जा, बाबू बैठा, तेरा साथ देगा। काल कह दूंगा। मैं न्यू कहूँ, आज कह दे, काल किसने देखा बोला? आके कह दूंगा। कहूँ हूँ। लिकड़ गया, इब इसमें के रह गया? मलाई लिकड़ गया? लिकड़ गई। दूध लिकड़ गया, और क्या जी लिकड़ा था? यो तो पाछा संभाल लिए, वो जाए भी रो भात में जा है, और साइड नहीं दी दी धोती कुर्ता पजामा। कित जागा? हैं? जब बैठण का तैयार हो जाएगा, वह कदे मारया में जा है, मरया में, जिया में, कदे गए आज तई? अरे आगे चले जाएंगे। क्यों? क्यां ती लगेड़ लाणी है? म्हारा कुणबा थोड़ा है? मन्ने तो कती अच्छा नहीं लागता, ना तो वा बीरबानी अच्छी लागती और ना तेरा वो जयवीर अच्छा लागता। चुपचाप है ना, बैठ जा, चाय पाणी पीणी हो तो पी ले, ना तो बैठक में जा बैठ। तू न्यू बता, और क्यां बेशक नाट ज्या। अरे भात का तो अच्छा है काम हो, भात में जाणा चाहिए। म्हारा भी छोरी का भात था, गित्तां में भी कोनी आई हरामजादी, समझ गया? तो मैं क्यूकर चली जाऊंगी और क्यूकर तन्ने जाण दूंगी? जब तोड़ दिया तो तोड़ दिया। हाँ। कित जा बाबू? अरे किते ना जाता यो। भात में तू बता, तेरा के काम है? माँ, मेरी बात सुन, मैं न्यू कहूँ था, देख, मैं तेरा बेटा हूँ ना? ना, मेरा कोन्या। देखिए बाबू, और किसका हूँ? बात के सै, बता दे ना। हमने भी बेरा सै म्हारा बेटा है। तो मेरी माँ ने तो कह लेने दे एक बार। मुद्दे की बात कर लेना। ओ, तू करूँगा, एक बार रुक जा। क्यों बंदर की तरह घुड़की घालै है? के बात सै? माँ देख, मैं न्यू कहूँ था, देख, मैं तेरा बेटा हूँ ना? हाँ। मेरी कसम खा, तू छोह में नहीं आओगी। हट ना तू, कसम खा अर फलाणा खा, के देखे ना ये काल के ले लड़े, ये काबू में ना आंदे। तो कोई बात सै ना, तो एक बार में बोल्या कर, यो सू सू करणा मन्ने कती अच्छा नहीं लागता। तो मैं न्यू कहूँ था, इसके हाथ में तो बांस आवे गोबर की, उस तै भी कह दिया कर, काम कर लेगी। आए, 1000 रुपये कह ले, मन्ने साबण तै हाथ धो लिया करे। साबण तै हाथ क्यां तै ना धोंती? साबण तै तो धोया करूँ हाथ। फिर इन बास क्यां तै आवे है? के बेरा? माँ ना, मतलब, या बेचारी घणा काम करे है, वो रेखा कर लेगी थोड़ा काम, इब तो आ रही है, सारा के इसका ही लिख रखा है। तन्ने कहनी जरूरी थी। तो छोरा ठीक कह है, वा 9-10 बजे उठे सै, या बहू लागी रह सै, कोई बात हुई? मैं तो कहूँ थी, मखा माँ तै कहण की जरूरत ना है, पहला भी तो कराया करती, इब भी कर लूंगी मैं। ना, क्यों कर लेगी? उसके पर्दे लाग रहे हैं। हाँ, हैं? या बात हुई माँ। तू न्यू बता ना, कितने साल हो गए तन्ने करती ने, और वा ओड़ बरती ना उठती, वा किमे घणी ससन क्यों ला दे है? तो जी मैं तो कहूँ सूं, काम उसने करना चाहिए घर का। बालक सही पे, तू फिर भी हो ली बालक, और हो ली ब्याली, घणे दिन हो गए इब, ठीक है? न्यू ना है तू 4 बजे उठेगी, वा 9 बजे उठेगी, इसा कोई रूल ना चले इस घर में। बराबर कर दे माँ दोनों ने। बराबर कर रखी है, बराबर। आज है ना, उन्हें बुला लूंगी। दाडो के कहता है कोना, माँ अर वा न्यू कहे, मैं के करूंगी सीखण है। जब तन्ने ना आवे बेबे, मैं कहूँ थी, मखा सीखना तो चाहिए। तन्ने बोलना जरूरी सै। मैं न्यू कहूँ सूं, आज मैं काम बांट दूंगी। हाँ, हाँ, आधा आधा करवा दे माँ। बस। बल्कि या देख, घणे दिन तक रहे, इसका थोड़ा कम काम। तन्ने बहुत मेर आवे है। सीख ले, तेरे छोरे तै। इतनी मेर तन्ने तो कदे ना आई मेरी। तो देख, क्यों करे? उनकी गाड़ी चली जाएगी फिर। गए हो तो जा ली दे। गए। मैं न्यू कहूँ, तू रहण दे, मत ना बिघन में पा दिया कर, ठीक सै? आज वो पाणी का ओसरा है, वो छोरा कह के गया था, ट्यूबवेल ना खोल लो, ना तो फिर 6-7 किल्ले है, पाणी नहीं दूंगा। फिर ना करे ना यार। अरे के करना, ईब तो कर ले, उन्हें बुलाऊंगी बुआ ने। हाँ, ईब आज, आज कर ले। आज, आज। बाखर में हाथ ना देवे, बांस आओगी फिर। तू भाई संजय तो खड़ा हो ले। खड़े हो ले, ना तो हांडी का छोप रोली पे उतर जाएगा। मेरे बाबू ने छोड़ आऊं फिर मैं। किते? जान लाग रहे। वो ना जाना, नाटू हूँ तेरा। की हो रहा है? बाबू, रहण दे, जे बाड़े ल्या दूं आधी किलो लाडू। अरे लाडुआं की बात ना होती भाई। तो? भाईचारे की बात हो सके ना, किमे लड़ाई हुई थी वो। एक बात बता भाई संजू। अगले नु लिया के हम भी आ जावांगे। ना, तू मन्ने एक छोटी बात बता घर आया था को माणस कहने? भाई गली में मोटे के तू तो, मेरी माँ ठीक है। आजा काका। राह चलते थे। क्या बचाओगे? अरे भाई, भाई, बताओ के तेरे काका के लाग रहे हैं दस्त? हाँ? ठीक है। भाई, उड़े धोती ने पीली कर देगा, हांडोगे तम नल के ना, ना, कोई बात नहीं, देखने आ जाओ काका। ना बेटा, बात सुन बेटा, दवाई दवाई है, डॉक्टर ने कती साफ नाटी है। अगर जब पानी नहीं पिया होगा ना सर, आराम ते बैठ जा। मैं ग्लूकोज चढ़वाना पड़ेगा बेटा, हाथ जोड़ू हूँ। ये भी अगली बार भेज दूंगी। मौका कोना नरेश। हाँ। ज्यादा दिक्कत है क्या? घणी, मन्ने को इब इब आया बैठ, आके बैठा। हाँ, ये भी चले जाओ बेटा, अगली बार है ना, तेरे तो उन्हें सब तो पहला तैयार करूंगी। ठीक है, ठीक है काका। उनका तो आखिरी ब्याह था, अगली बार किस करेगी? कसूता आदमी है भाई यो तो, यो तो कत्ती जिंदा है, हैं? भाई, मेरी तो आत्मा सी रोवे है। आत्मा रोवेगी तेरी, तन्ने उड़े मिठाई दिखण लाग रही। आत्मा रोवे है। हाँ। आत्मा के तो दस्त बन लिए तेरी के। आत्मा हमने बोली नहीं, दोनों माँ बेटियां झूठ बोली, दस्त लाग रे को सतरे। यो अच्छा काम ना होया। कौन सा होगा अच्छा? बात में जा रो अच्छा और। अपना काम कर ले। जी कोई तू भी किसी के एड बजा के आई है, मैं जान दूंगा तने, मैं भी नु कहूंगा, भाई खाट में आगा से मार तो। आशा कोनी इसकी। मैं कुण जाए बैठी हूँ भाई। तेरी हिम्मत ना, हैं? तेरी माँ तो कहने की। कहूंगा भाई, हिम्मत नहीं क्या था? इब भाई कह सके तू, टाइम पे ना कह। टाइम पे कहूंगा, इब काली। ले मैं उसने बहू ने उठाया हूँ। कर आराम, तेरा दस्त लाग रही। हुक्का भरूं? अरे इस रे। प्या दिया हुक्का तेरी माँ ने भाई, के करूंगा हुक्का का? मेरी बात सुन, कोई बात ना, माड़ा मन ना कर। ना, इसी लुगाई भी अच्छी ना होंदी। ई बेरा पाट्या तने बुढ़ापे में इसी लुगाई अच्छी ना होती। सारी जीवन तो इसी तिसी कराई तने। किसा बाप से तू? भगवान ने सब क्या के मेड़े लगाए। अच्छा, चल। फिर लुगाइयां की लगाने थे, बदलवा लिया और किते तो। अच्छा, चाह प्याऊंगा तने, नींबू वाली। कोई बात नहीं। खुल गई बेबे नींद? माँ राम राम। राम राम। कै बज रहे हैं? कै बज रहे हैं? 8 बज के 40 मिनट। हाँ, तो माँ आज आँख थोड़ी लेट खुली। क्या तो बेबे, बहू है तू, छोरी कोन्या। अरे एक और बहू आ रही है, कोई पहली पहली कोन्या। तो क्या हो गया माँ, मैं तो डाणे उठा करूँ। ना उठना ना उठ पर, वा भी काम करा है, तड़के 4 बजे उठा है वा। सारा तो डंगरा कर का, सारा घर का करा आकन। क्यों बाणे? काई आ रही है उसका? दुरानी जिठानी हो, ठीक है, वा भी बर्दाश्त ना करेगी, इब बराबर का काम मांगेगी। इब तेरी के सलाह, तू बता दे अपनी। मन्ने के कही माँ, तड़के तड़के? हाँ तो कह न, काम करना बेबे, टाइम तो उठ्या करे। डांगर ढोर का कर कावे, आके न नहावे, धोवे, चूल्हा लिपे। डांगर ढोर का मन्ने कदे ना करया माँ। माँ के पेट में कुण सीख्या करे? मेरे बस का कोनी माँ। हो जाएगा बस का, रोटी खाया करे ना, दोनों टाइम खाती होगी, तो काम भी बस का है। की बात होगी, आता है तो कोन्या, वह शिकायत देगी। सीखण की कोशिश तो कर कम से कम पहले, हाँ। के? ठीक से। ठीक से नहीं, तड़के तो है ना, 5 बजे का अलार्म भर लिए। 5 बजे? हाँ, घेर दूर है, ठीक से ना, उसकी गैल जाया कर, वह के करा है, देख्या कर। बराबर में काम कर, हाथ धो का पहले, हाथ धो का फिर बासणा का हाथ लाया कर, सुत्ती उठ का आई है। ये लक्षण तो होने चाहिए बहू बेटियां में। अक हाथ धो के लाया कर पेंड्या का हाथ। सब किम से खाना पड़ेगा। मन्ने एक गिलास ला रखी है बस, कदे उसने, कदे उसने। अरे बेबे, कई साल हो गए उन्हें आई ना, आधा काम करण लाग जा और ना आ जा मेरे धोरे। ले बता दूं तने तेरा काम। सुना के? हाँ। ले, पैसे दिए। अरे, क्या यहाँ गाड़ी खड़ी सर, नो थाली में घालनी पड़ेंगी ना बाद में। तू पागल वागल हो रहा है के? जब नाटगी मैं, अक कोना जाना। जा लिए मतलब। हैं? गए। गए भाई। नु बोले, अब भाई तेरे बाबू का दस्त बन रहे हैं, खामखा म्हारी बरियान माटी करेगा उड़े। फिर बेटा मेरे की दस्त थे रहा। तो फिर उन्हें बेरा से ना, तेरे दस्त लाग रहे हैं। मेरी माँ ना लाए थे तेरे दस्त, उन्ना का तो जिक्रा है। जा, बदल ले इसने। और लत्ते ही बदल ले, कोटी काटी काट दे, जा, तार दे। कर ले काम। ओ बाबू, तार दे। आ कोटी भी खोल दे, और धोती भी खोल दे। चला जा खेत में, पानी खोल्या। तो जा सूं। अरे माँ। हाँ। मन्नै रोहतक जाणा था। हाँ। दे 200 रुपये। उड़ै धरे हैं फ्रिज पे। हैं? म्हारा तो जीणा ए कोन्या। हैं? कम तै कम इतनी हुकूमत होणी चाहिए, घर में चालणी चाहिए माणसां की। इन लुगाइयां की ना मानै तो घर बर्बाद हो जाए है। ये लत्ते बदलने पड़ेंगे। ओहो। हो ली आप तैयार? अरे, तैयार तो हो लूँगा, इसकै माड़ी प्रेस कर दे यार एक बारी। हाँ, इब सारे काम मैं ही करूँ, सब किमे मेरे पे करवाइयो, थारा हाथ कोन्या? देख, मन्नै कदे प्रेस नहीं करी कपड़्यां कै। तो मन्नै भी ना करी। भाभी करया करती काल ती, इब तू कर ले, माड़ा मोटा किमे काम करणा सीखेगी जिबे तो होगा। तो तेरी भाभी जीवै है इबे, उससे पे करवा ले, मेरे बस की ना सै, मन्नै तो प्रेस ठा के ना देखी आज ताईं। नू बता, तेरे होते हुए भाभी नै काम कहूंगा, अच्छा लागूंगा? आज ती भी वा ए करया करती ना, मैं तो इब आई हूँ। अरे ओ बेवकूफ लुगाई, पहले तो म्हारा ब्याह ना हो रहा था, जद भाभी प्रेस कर दिया करै थी, इब तो म्हारै खुद की लुगाई आ रही है, तन्नै ही करणी पड़ेगी। अरे भाभी ती कहंदा अच्छा लागूंगा, उन्नै पलट के जवाब दे दिया तो रे? अच्छा तो मन्नै भी ना लागता अक तू मेरे ती काम की कहवै। ले, जिसी भी आवै ना, उसी कर दे इसकै। नू बता, भुंडा मुंह क्यों कर रही है तू? तेरे ती किसे नै किमे कही है? कही है, तेरी माँ नै। इतनी सुणा दी, तड़के उठ के आई थी सूती, चाह भी ना पीण दी मेरे ती तै। जै पहले न्यू करया कर, न्यू काम करया कर, 4 बजे उठा कर, अपणी बड्डी बहू की तारीफ करण लाग गी। यो कोई मतलब हो रहा है? आता सा होगा काम। तू फिर इसा काम करै ना कि माँ तेरी तारीफ करै। मन्नै कोनी तारीफां की जरूरत, मैं तो बुराई में ठीक सूं, पर मेरे ती उसमें अपणी माँ नै न्यू समझा दिए, इसके बस का काम कोन्या। कोई ना, ये बाद में कराएं बात। पाणी ठंडा हो जाए, फटाफट ल्या प्रेस करके। दे दिया ऑर्डर, इनके ऑर्डर नै फॉलो करो। हाय, बेरा ना तक के चालगी, ना बेरा कित पाऊंगी मैं तो। माँ। हाँ। कित भाजम भाज हो रही है? अरे, अब भैंस ना बेरा कित चालगी, सारे का टोली ताई नहीं पाई है मन्नै। फिर बांधी कोनी थी के तन्नै? अरे, बांधी थी, खुट्टा तुड़ा के भाजगी। अर तन्नै बेरा है, आजकल 5-4 लाख तै घाट भैंस नहीं आंती है। तू घरां जा, मैं जाऊँ, मैं ढूंढ के ले आऊँ, छोड़ दे। अरे, मैं भी चल लूंगी। अरे, रहने दे तू, सासू सास हो रही, किते पड़ जाएगी। तू जा घरां, चल। रे, किसे नै बांध ली तो चाला हो जाएगा, किसे दिन के ना रहेंगे। तू शांत हो जा, बीपी हाई हो जाएगा तेरा, ठीक है? फिर डॉक्टर के ले जानी पड़ेगी, तू घरां जा, मैं आपे देख आऊंगा। अच्छा। रहने दे, तू जा घरां। थोड़ा। चली जा, मैं देख आऊंगा। संजय। हाँ माँ। किसकी है मोटरसाइकिल? माँ, या मोटरसाइकिल कोन्या, स्कूटी है। अर या अपणी कोन्या, मोनू की है। क्यों, मोनू की क्यां तै आगी? वा अपणी बूढ़ी मोटरसाइकिल नहीं है, वा कल खराब होगी थी, उसनै उड़ै छोड़ आया मैं रोहतक, अर मोनू की या स्कूटी ले आया। क्यां तै भाई, क्यां छोड़ आया उन्नै रोहतक? खराब होगी वा। फेर खराब तो बूढ़ी तो तेरी माँ भी हो रही है, इसनै भी दिए कित नूनाळै में। तो माँ, मैं याए तो कहूँ, उसनै नूनाळै में दे के अर इसी ले ल्यां एक। क्यां तै ले ले? जवानी काढ़ी सै उस पै मन्नै, ठीक है, तेरे बाबू गेल्या बैठ के हांडी सूं उस पै मैं। तो फिर हांडी उन्हें छाती के लाग रखेगी तो वो ना चलती। अच्छा, थोड़े दिन में तम बूढ़े हो जाओगे, तमनै छाती तै काढ़ के बगा दूंगी। अपनी चीज अपनी हो है। माँ देख, इसमें ना तो तेल घलता, अर देख, आड़ै चार्जिंग लाग गई है, बिना पीसे की है ना, देख। तेल नहीं घलता इसमें? है, ज्वार जूर के भरोटे जब धर ल्याऊंगा, इसी ले ले। हाँ बेटा। एक खुशखबरी है। ले भाई, बता दे। ले भाई, खुशखबरी बता दे। 1.25 मणी की तैयारी कर ले संजय, तू हलवाई करया। हलवाई? क्या? अब बात तो बता दो के मैं। के बात है? आए? हैं? नौकरी लागी तेरी बढ़िया। हाँ? नौकरी लागी? हाँ। वो सही है क्या? भाई, 1.25 मणी की तैयारी करो। सच्ची है? ये बेटी। हाँ भाई। सरकारी लागी के? और? अरे। ले बाबू। अरे फिर मेरी भी सुन लियो। पढ़ी भी कोन्या, फार्म फुर्म, रुक जा ना, बात करूँ ना मैं। एक बार बोल लेने दे ना मेरे बाबू नै भी माँ। या पढ़ी ती भी ना दिखी, ना इसने फार्म फुर्म भरे। पहले के भर राखे थे इसने, इनके घर तै भरे ओड़े हैं। अच्छा। हाँ। भाई, सुन ले, नौकरी नाकरी तो घर नै रह जाएगी, किमे जरूरत कोनी, दो दो कमाओ हो, सुथरा काम चल रहा सै, यो सारा गाम राम के का घर है? देख, तने क्या बात का ना बेरा हो ना, तब बोल्या ना करे। ठीक हो गया, एक घर में काम कर लेगी और एक बाहर काम कर लेगी, दो पीसे घर में आओगे, तने सुहांते कोन्या। अरे सरकारी नौकरी तो भागां तै मिलै है। वाह तो। ये लेना है, नरे नोट ल्याऊं सूं बाला कमा कमा के। अब वा नोट अपनी जगह और बहू अपनी जगह, सारा गाम में किलकी पाटेगी इस बात की। हाँ। मेरे ख्याल में ठीक कहो है माँ। ओ ठीक कहूँ सूं। अणसुची ना। आंगनबाड़ी में लगाऊं दलिया पर। ए, चुप हो जाओ। जितू को लागी ने। अरे मेरे बोले कोने बना दलिया, पैसा की जरूरत कोने। चलो रुक जा बाबू, क्यां में लागी न्यू तो बता दे। असली मेन बात तो है, नाम का रोला है, सरकार में साझा हो गया, पीसे की जरूरत ना है। साझा सरकार में दोनों का के करोगी करके साझा? क्यां तै? तन्नै पैसे भुंडे लाग गए हैं? ए बेटा, या क्यां में लागी हो, हमनै कती नहीं बूझणी, बस नौकरी लागी। ये पूरी गाल में जब रसगुल्ले बांटूंगी ना, जब न्यू बूझ जाएंगी, आए क्या नाम के बांटै सै, पट दे नै न्यू कहूंगी, छाती चौड़ी करके, मेरी बहू नौकरी लागी। न्यारी नै खुशी हो माँ। और? इन्हें के बेरा, हमारा बाबू यो थोड़ा रसगुल्ले खा के गाँव नू भी कहेगा, बहू नै सवेरे पहला घर तै काढ दे हैं। हाँ, हाँ। हाँ। इतना दिमाग चलाण की कोई जरूरत कोनी ना, उननै जवाब देण नै मैं सूं। तेरे तै कोई ना बूझा, और बूझा ना तो न्यू कह दिए, बालकां की माँ तै बात कर ल्यो। ठीक सै? छोड़ ना, क्यों टेंशन ले रहा है? हाँ। लाग गई, बढ़िया है। ए बेटी, कोई दिक्कत कोनी। कोई बात आराम तै जाया कर, तड़के तेरी बेबे रोटी बना देगी, अपणा रोटी पैक कर ले जाइए, और अपणा बढ़िया तरियां देखा के सुथरी नौकरी करा है, ठीक सै? भागां आळ्यां नै मिलै है नौकरी, लूण आळ्यां में धरी है के नौकरी? इंदिरा गांधी की जगह पै तन्नै होणा चाहिए था, इसा लागै ढंग। तू काम कर लिया कर ना, क्यां तै फाचरे मारया करै? ए माँ, तमने फेर सींग फंसा लिए। ए माँ, इब एक हफ्ता पहले तो तन्नै काम बांटा था, इब फेर के बिजली पड़गी? काम में माड़ी हो जाएगी, और माड़ी हो जाएगी थोड़ी सी। अरे, के मैं नौकरी बता के भी कर लेगी या? अरे नौकरी कौन सा ठाली रहेगी, उड़ै तो काम करेगी भाभी, या बता। एक बात बताऊं, ठाली बैठा के कोई रुपये ना देता, बेचारी धोरै सारा दिन काम करवाऊंगे उड़ै, ठीक सै? बेटी, तड़के या रोटी पो दिया करेगी, अपणा टिफिन पैक करया और अपणा चली गई। आजा तू, टिफिन पैक करके दिया। कर देंगे, आजा। हाँ। और तू भी आइए, एक बार काम है तेरे ते मन्नै। जा रे, सुन ले। हाँ, सुनूंगा। और तू मेरे धोरै। मेरा जाडा पड़ेगा, जब बहू कुकर जाई, न्यू बता दे, धूमर पड़या करेगी। फेर धूमर पड़ेगी तो, हाँ? हैं? एक बात बताऊं, जब बालक कामयाब होते हो ना, तो बीच में रोड़ा नहीं बण्या करते। तू अटकावै रोड़े। घर में आज की महंगाई में कितने कमा ले उतने थोड़े। तन्नै तो कदे किमे करया नहीं। खेत तै घर, घर तै खेत, मेरी बणा रखी थी रेल। इब मड़े सुख के दिन आवैंगे, खुल कर रुपया बरतण के। बता दे नी, इस घर में लुगाई कमाऊं के? हाँ। कौन है? ये बालक है। मैं कमाण लाग रही, सारी जिंदगी होगी तेरा, तू मर गया। खेत का काम कर, घर का कर ले है। फिर काम तो काम हो, घर का कर लो, चाहे खेत का कर लो। गोसे पाथ देगी, बिटोड़े धर लेगी। फालतू टेंशन ना ले अर ना दे। ठीक हो गया, या तो घणी खुशी की बात बताई बेबे। जा, इब क्यां तै खड़्या है, अड़कन है। तो जा सूं, आपकी आपकी चलाओगी सारी बार। ना चलाऊंगी ना, उस दिन बटेर बोल लेंगी थारे घर में। आपकी आपकी, अपणा तो दिमाग सै नहीं। क्यों भैंस की ढाला सुसान लाग रही है? मेरी कोई रहण दे, सारा मेरा मन है। कड़ै माँ मिला था तू, हैं? नाट भी तो उसके था। ठीक हो गया भाई, बढ़िया नौकरी लग गई। तेरे प्रमोशन थे ना ये। तो नौकरी लग गई तो सही होया है, और काम की मैं थोड़ी नाट्या था माँ तै। क्यां का सही होया है? इब कोनी पाँच-सात दिन मेरे हाथां में तै। तो उठनी पड़ेगी, मैं क्या करूं? पता लागी नौकरी। लागी नौकरी। मुश्किल तै सुख के दिन आए थे, मखा इब आराम तै बैठ के नै ऑर्डर चलाइए, काम कुम इतना ना करना पड़ेगा। मुड़ के फिर वे दिन आ गए। तन्ने भी लवा दूं कोई नर्स नर्स? मैं तो इतनी पढ़े कोनी रही, नर्स नर्स लवा दूं। फिर ना पढ़ रही तो क्यों रोवे है? काम तो करना पड़ेगा। तो क्यों? ये नौकरी तो सदा खातर लाग गई। घर बसा रख्या है न्यू, करना पड़ेगा। और तो और न्यू भी ऑर्डर देवे हैं, कल तै या नौकरी पर जाओगी, क्या टिफिन बना कर देओगी? या और एक और सिरदर्दी, इब इसके लोग के टिफिन बना बना के दिया करती, इब इसके टिफिन देने पड़ेंगे मन्ने। तू तो बावली है, कदे नून घणा गेर दे रोटियां में, कदे सब्जी मिर्च घणी। अच्छा, उससे क्या होगा? आप बना लेगी, न्यू कहेगी तू रहने दे। अच्छा। और मैंने हूँ न्यू कोनी कहवे या। और? या घणी स्याणी है, या माँ ने शिकायत करेगी। अक माँ देखिए, आज नून घणा गेर रख्या, आज मिर्च घणी गेर रखी है, माँ मन्ने चौमाओगी। माँ ने मैं फंटिया में ले लूंगा। रहण दे, तो फंटिया में ले ही कोनी गई, बाबू की साइड लग जावे तू, तो टाले ना हो जावे उसकी। तो सारे थे। सारे थे। समझ ना मेरी भी। तू कह देवे, माँ 2 रुपये फालतू मैं कमा लूंगा, बहू ने क्यों घर ते बाहर भेज के ना कमावे है? अरे घर का काम कमाओ, काम आवे। तो रुपया की तो कही थी मन्ने, मैं बतेरे कमाऊं हूं मैं, पर नौकरी मिली, मेरी छाती चौड़ी होगी, न्यू देख रही थी, देखी नहीं तन्ने। बहू के लगण ते किसकी छाती चौड़ी होया करे? माँ की, माँ की। तेरी भी होंदी दिखे मन्ने, ठीक सै? तू भी उछल उछल के पड़े था। ये तड़के उठ के ना गेला काम करवाया कर, ठीक सै? छानी से पानी का तू करेगा, धार डोकी का मैं करूंगी। हाँ, तो छानी गेर दूंगा मैं, या बात तेरी मान लूंगा। देनी भी है वा। अब दे भी दूंगा। और गोबर मैं घालूंगी, घाल घाल कर तू ठवा। है, गोबर का कोनी होवे। ठवा ठवा दिए। हाँ, ठवा तो आज ती ठवानता ही तो आया हूँ। बता कद ना ठवाया? ये तो गलत काम हो गया, नौकरी नहीं लागनी चाहिए थी, जी ना साके हो गए तो। अब मैं न्यू कहूँ, अब बढ़िया नौकरी लागी, ठीक। चुप हो जा। बूढ़ी आला चाल कने। मैंने कोई आया थी? तन्ने तो ना लवा दी है या किते? तेरी धोख मना किसे दिन अटैक तो मारेगी। इतनी काना में गेले गड़ा, छाती में लाग गया है। आड़े का जाके न्यू डायरेक्ट। ठीक है जीजी, जाऊँ हूँ मैं। ठीक है माँ, राम राम। हाँ, राम राम बेटी। और सुथरी तरिया जाइए, रोटी राटी घाल ली? हाँ, घाल ली। ठीक सै। ठीक है। और आराम तै जाणा सै, और आराम तै आणा सै। ठीक सै ना? अपणा बस्सां का टाइम भी बूझ लिए। ठीक है। हाँ, कोड़ बरा में जावे हैं। ठीक सै, जा। चलो। तो माँ थोड़ा बहुत तो काम करवा के जा सकै थी, क्याहें कै भी हाथ ना लग गई वा। तो फिर के बात होगी? पहला पहला दिन था, टेम तो जाणा चाहिए। और चली गई, काम कर लेंगे, सारा दिन ठाली ना रवांगे। हाँ माँ, सही कह, ठाली रवांगे। घर में काम में के है, कर लूंगी मैं। ये मुंह चढ़ाने की बात ना है, काम पर ध्यान दे ले। मंजू, थोड़ा काम कोनी होंदा बेबे, ये भी कबाड़ नै ऊपर चढ़वाण लाग रही है मेरी सासू, बता के ना समझेगी न्यू नी। कबाड़ का के करेगी वा? न्यू ना बेच दे सारा नै। दो तो कूलर गिरवा रखे हैं ऊपर, किसे की मोटर, किसे का स्टैंड बेबे। बुरा हाल। तू बता, तू एकली क्यों लागी रहा करे सारे दिन? वो दूसरी आ रही, उस पर करवा लिया करे। हाँ, आ रही दूसरी, दूसरी तड़के झोला टांग के नै ड्यूटी खातर चली जा है। ड्यूटी क्यां की करण लागी वा? तने बेरा कोनी, सरकारी लाग गई वा। सरकारी लाग गई? और क्यों मजाक करे है रीना? ए मजाक क्यों? सरकारी नौकरी नून क्यां में ना धरी, और उस पर तो 12वीं भी मुश्किल तै पाटी थी। हाँ? के कहा? हाँ, सही कहूँ हूँ, 12वीं में के बेरा कै फेल होई हो, पेपर में री नहीं आया करे, के बेरा कै पेपर में री आई हो, मुश्किल तै पाटी थी। वा मेरी फ्रेंड नहीं एक पूनम है, हाँ। उसकी गेल पढ़्या करती आ, वा बतावै थी मेरे ती। या न्यू कह, इतनी बड़ी नौकरी लाग रही हूँ मैं तो। हाँ, इतनी बड़ी बताई है मन्नै, +2 करे पाछे कौन सी है वा नौकरी इतनी बड़ी जो या सरकारी लाग जाएगी? बेबे, नाम कौन लाग गया आज ताई? नाम नूम तो देख किसे ती बताया कोन्या इसने, बस न्यू हो रही है सारे कुणबे का, बहू सरकारी लाग गई, बहू सरकारी लाग गई, बहू सरकारी लाग गई। और इसने तो कई मन्नै तो ऐसा लगे है, या थारा सारा कुणबा का पद्दो बांध रही सै, और किमें नहीं। आई मैं बोली हो रही, दिन रात दिहाड़े पीट पीट के ना, धंधा कर कर के ना, तड़के इसके परांठे पैक करूँ, कदे आलू के, कदे गोभी के, कदे क्याहें के। हाँ, फिर करिए जाने, इसमें तो मजा आ रहा है। और थारी आंख मिच रही है। अच्छा, ठीक सै मंजू, या पक्की खबर है ना 12वीं आली तो? और के, पक्की है कती, और चाहे मन्नै बुला लिए कित्ते भी, जब मैं कह दूंगी मुंह पे मैं तो। अरे ना तो या उड़ै पढ़्या करती, रोहतक जाया करती, एक बार भी जाके ना उड़ै तसल्ली कर लियो। अच्छा, अच्छा, चल ठीक सै, इस बात की तसल्ली मैं करूंगी, तू धर फोन एक बार, हैं? ठीक सै। ये तो कसूती बात बताई मंजू ने, और बात भी सही कह है। जब इस पर 12वीं कोनी हुई, तो भाई साहब, ये नौकरी कौन सी लाग गई? और आज तक किसी ने पूछी भी कोनी नौकरी कौन सी करे है, और ना तनख्वाह का हिद भेद, ये तो सारी बतानी पड़ेगी। ये कुर्ता छोटा हो गया। बढ़ गया क्या मैं? ये कुर्ता छोटा हो गया। कुर्ता छोटा कोनी हो रहा, तू लंबा हो गया ज्यादा। ना, वो कह था वो टेलर भी, बोला तो दूसरा कपड़ा लेना था ना। हाँ। यो सुकड़ ज्या है। कोई ना, मेरे सूट की झालर बच रही है, वो ला लिए, एक एक बिलात नीचा हो जाएगा। फिर वा सुथरी लगेगी। आऊँ माँ। क्या हो गया? पूछ तो ले। के बात, जूस के पाछै है? गई होगी गितवाड़े में। तो फिर पूछण में के दिक्कत है? गेल चली जा। तू चला जा। मैं अच्छा लागूंगा जांदा? बस तो फिर मैं ना जानती कित्ते। आदमी तो मैं गेली भाज लियूं, मैं बहू गेली के भाजूंगा। गई होगी लेकिन भी काम। अरे देख, हाथ तो चलान लाग रहा हूँ मैं, हाथ तो भी चला, जाम थोड़ी ना हो रहा है। एक बेल्ट टूट रही है। हाँ मेरे यार, म्हारा तो काम कोन्या। 35,000 का दूंगा भाई। रुक जा, रुक जा एक बार। के बिजली पड़ गई? के 35,000 में दे है? यो दूं पंखा। तू यहाँ आग ला। मैं धुरना मंजू तै बात हुई थी मेरी। अरे मंजू तै के बात हुई थी तेरी? के कह थी? मंजू नू कह थी, जो रेखा नहीं है, वा उसकी किसे फ्रेंड गेला पढ़ रही है। और न्यू बोली, 12वीं भी तीन बार में पास करी है इन्ने, तो न्यू बता सरकारी नौकरी क्यूकर लाग जाएगी या? अरे नौकरी तो पीसे पैसे दे के भी लाग सके है, पर तू मेरी बात सुन, आज मन्ने या महम आली बस में चढ़ती देखी। हैं? महम आली बस में चढ़ती देखी, मैं कुछ काम जा रहा था महम। महम आली में के डोके लेने बैठेगी या? ड्यूटी तो इसकी रोहतक है। देख, मन्ने नहीं बेरा, मैं किसे यार दोस्त ने छोड़न जा रहा था बस स्टैंड पे, अर या बस की खिड़की में थी, अर जुकर मेरी इसकी नजर मिली ना, या पट देणी ही आगे नै हो ली। अच्छा, महम में के मतलब होया फिर इसका जाण का? मन्ने नहीं बेरा, देख, मेरा धोखा भी हो सका है, मन्ने कंफर्म भी नहीं, पर थी न्यू की न्यू कती। अरे, कई कई जगह धोखे क्यूकर होया करें? एक बात बता, आज तै न्यू बेरा तन्ने कौन से महकमे में ड्यूटी लाग रही है? ना। हैं? ना। तनखा ल्या के नहीं दी हो किसे तई, माँ ती दी हो, अपने बटेऊ ती दी हो, तन्ने बेरा होए दबे दो। सही कह, चुन्नी तो को आए ना ली घर में। तो फिर बावली बुद्धि के प्राणी हो तम, हैं? ये चीज तमने खुद ने समझनी चाहिए, मैं समझाऊं तमने। तेरा भाई तै बात कर, वो बेरा पाड़ेगा कित जाए बन्नो, नौकरी करे भी सै, कोनी करती। बात तेरी में दम है, अर मैं तो तन्ने हल्के में ले रहा था, तू तो गुणां की भरी पड़ी है। हाँ तो फिर मेरी तो कोई कदर ना कर रहा है इस घर में। और इसते पूछ, और इसते इस तरीके तै कह, न्यू कहो भाई, न्यू तो बता दे, बोड़िया कौन सी जगह ड्यूटी करे है, कौन से महकमे में लाग रही है, कितने रुपये तनखा सै, किमे ज्ञान तो होना चाहिए हमने, न्यू कह मेरे यार दोस्त पूछे हैं। अच्छा, इब्बे करूँ बात, कल ना करूँ? काल किसने देखी? इब्बे करूँ? हाँ, इब्बे करना है, मैं काम छोड़ के घर तै भाज के आ रही हूँ, तेरे तै बात करने की मारी। ये पंखे की बाद में ढिगांदा रहिए, कित कोई ठा के ना ले जाए। एक बात कर लियो, और ही बात। अच्छा तो। ओ बाबूजी, मेरी बात सुन ध्यान तै। हाँ। बहुत टाइम हो गया है, कै महीने हो गए तेरी बहू ने लागी ने? के बात होगी? दिन कितने हो गए? कई दिन हो गए भाई। तनख्वाह आई है? तनख्वाह खाता में जमा, तनख्वाह के चक्कर है? देखी है तने? अरे मन्ने जरूरत ना पड़ती, बता क्या खातर देखूंगा मैं? ठीक। मैं तो, मेरे पीसे ना बरते जाते। या लाग कौन से डिपार्टमेंट में रही है? अच्छा, या बात थी। तन्ने चपड़ासी चपड़ूसी लगवा दूं कह के ना। अरे न्यू नो, मेरी तनख्वाह भतेरी है, मैं ठीक कर रहा हूँ अपना काम, जितना पूछा जा ना उतना ही जवाब दे। यार भाई संजय, क्यों खामखा की बावली बात क्यों करया करे तू? ये बावली कोन्या, ये स्याणी है। अर पानी सिर तै ऊपर जा लेगा ना, जब थारी आंखें की पट्टी खुलेगी। कहना के चाहो तू? जो बात सै साफ साफ बोल दे। कहना न्यू चाहूँ हूँ, ना तो या किते नौकरी लाग रही अर ना इसकी कोए तनख्वाह थी, या हमारी आंख्यां में धूल झोंकण लाग रही है। इस बात ने समझ जा। अरे ओ बावली बूच, पागल पुगल हो रही है के तू? किसे डेरा में बेल मरवा के ले आऊं तेरे? नौकरी क्यों झूठ बोल लगी अगली, बता। भाई, मन्ने वा महम आली बस में चढ़ती देखी है, अर तेरी भाभी भी कहवै थी, अर ना इसकी कोए तनख्वाह ली। फिर तन्ने मतलब धोरै तै विचार ला लिया, महम आली बस में चढ़ी है तो नौकरी कोन लाग रही, कौन सा तुक सही हो? अरे लाग रही होंदी, तनख्वाह तो आवे, बेरा तो पट्टे, कोए सबूत तो हो, सै कोए प्रूफ म्हारे धोरै? तन्ने के कहना प्रूफ का, रो पीसे खाता में चेक कर दूंगा मैं। हाँ चेक करे, बेरा पाड़ ले, भाई हूँ तेरा बड्डा, तेरा बुरा कोनी चाहता मैं। तो फिर दिमाग ना लाओ इतना। अरे दिमाग तो लाना पड़ेगा। क्यों लाना पड़ेगा? 19-21 होगी तो। के 19-21 होगी? अरे टाइम माड़ा चल रहा है, हरीश के के हो जाया करे? तेरा चल रहा है, मेरा ना चल रहा। अरे तू और मालक थोड़ी ना मेरे। अरे हद है भाई, इसने लुगाई इसी दिखी है कि वो किसी ने घुलता है कोन्या। ए मेरे यार। अच्छा है, तन्ने पहला ना बताई या बात। मेरी बात का भरोसा कौन करे पर माँ? और शक तो मन्ने पहले दिन तै था, पर जब मैं किमे बोल लूँ तो तमने न्यू लागे काम की मारी बोले है। और इब 10 मिनट पहले बेरा लग गया मन्ने भी, और तेरे तै बता दी। रीना, मेरे एक बात समझ में ना आती, इतनी बड्डी झूठ इसने बोली क्यां ताईं? या बात तो इब चाहे तो उसका बटेऊ बतावै माँ, और चाहे वाए बतावै, मैं क्या बताऊं? ओए, उरे नै आइए। हाँ माँ। न्यू बता, या घणी अच्छी करी के, हैं? झूठ बोली उसने। जै या बात साची पागी ना, अक वा नौकरी ना लाग रही, बात सुन ले छोरे, इस घर में नहीं रहने दूंगी। तेरे भी कान भर दिए के? काम करती रहो मेरी भाभी। इसमें कान भरने वाली कौन सी बात है? फिर बता दे ना कौन से महकमे में नौकरी लग रही है। हाँ, बोल। या तो बात कदे मन्ने भी ना पूछी माँ। बाकी है ना, काल ती सारी डिटेल दे दूंगा पूछ के ना, सारा बेरा पाड़ लूंगा। देख ले, धणी ने भी ना बेरा लुगाई कड़ै जा है। एक बात बता दूं छोरे, अच्छा नहीं कर रही है तो जो नौकरी नहीं लाग रही है तै। मन्ने सारी गाल में रसगुल्ले बांट रखे हैं, समझ गया? एक एक झूठ का बदला ले लूंगी, बता दी है, समझा दिया अपनी ने। तो माँ काल ती का तो टाइम दे दे, सब क्यां का बेरा पाड़ लूंगा मैं। काल ती का टाइम है भाई, रात ने नींद नहीं आया करती मन्ने भी। जा रही सै, बात मरोड़ पागी ना, माँ तो घर ते काढ देगी, तो बेरा ही पाड़ना पड़ेगा। लुगाई जा कड़ै है। माँ। आगी बेटी। नमस्ते। नमस्ते। आगी मैं। के देखण लाग रही है? ए, तेरे ताई सूट लिया था, मैं कहा पसंद आ जाएगा तो सिमा लेगी। पसंद आ गया, फाइनल। आ गया। ठीक सै, अच्छा इसने तो छोड़ तू, है ना। न्यू बता बेटी, तू रोज आ जा सै न्यू, तेरे घर के किमे ना कहते? मेरे घर की तो तू सै, और रही सांसरे आली बात, मेरे सांसरे आले आच्छे बहुत हैं। बेटी न्यू कहा करें, इब वे भी तेरे घर के हो रहे सैं, ठीक सै, ब्याह पाछे है ना बेटी का वो सब कुछ हो सै। हाँ तो माँ, मेरा उड़ै जी ना लागता, और इस तै चला जा है ड्यूटी पे, फिर मेरी सासू ती मैं कहूँ ना, माँ मेरा जी ना लागता, तो न्यू बोली तू अपनी माँ धोरै चली जाया कर, तो फिर मैं आ जाऊँ हूँ। मेरी लाडो, तेरी बात तो सही है, पर है ना, सांसरे में लोग बात बनाण लाग जाया करें। अगर रोज या तो है ना अपने घरां चली जा सै, जेठानी धोरै बैठे, उनका काम में हाथ बटावे, सासू धोरै बतलावे। बेटी, सारी हाण जो है ना, घरां ही ठीक कोन्या होंदा न्यू आणा जी खातर। ठीक है माँ, मन्नै इसा लागै है तन्नै मैं बोझ लागण लागी, ना सवाती तन्नै मैं इब। ए बेटी, किसी बात करे सै, तेरा घर सै, किसे टाइम आ अर किसे टाइम जा। ठीक हो माँ जी आप? घर सै इसका। बेटा ठीक सै? मैं तो ठीक सूं, आड़े रह लेगी भी आ। आड़े किसी बात करण लाग रहा बेटा तू? बात तो इसने पूछो, तन्नै जमा ए शर्म नहीं आई झूठ बोलती आनी? क्या हो गया ये? मेरी माँ तै मिलण का जिक्र था, आगी मैं आज। आज आई सै के रोज आया करे? किसी बात करे बेटा तू? रोज आवे सै या, और तू ही ना छोड़ के जावे सै। मैं छोड़ के जा सूं? 3 महीने हो गए इसने पागल बना रही है म्हारा सारा कुणबा का, और गैल पागल बना दिए आप। मैं तो नू कह के लिकड़ा घर तै कि मैं नौकरी लाग रही हूँ, ड्यूटी पर जा सूं। ना बेटा, या तो 3 महीने हो गए, रोज दिन में आड़े आवे सै। सुन ले, के कह सै तेरी माँ। अरे वे उदी की मैंने शर्म आई, इतना झूठ बोलती आनी, के जरूरत थी इतनी बड़ी झूठ बोलने की तन्नै? तो फिर मैं के करती? तेरी माँ मेरे तै न्यू बोली, काम करना पड़ेगा घर का, और मेरे तै होगा घर का काम, तो मेरे धोरै और कोई रास्ता ना था। मन्नै यो आइडिया मेरी फ्रेंड तै मिला और मन्नै झूठ बोल दी। या बेचारी पहले ए कहा करती अक या ठीक कोन्या, इसके चाल लगवा ली होगी कलेक्टरनी तमने या। बोल भाई, के करां? हैं? इनके घरां छोड़ आवे, जब इसका आड़ै जी ना लागता तो। इसकी माँ धोरै रह ले है, क्यों इसकी माँ की घणी लाडली थी ना, ब्याह करण की टाल कर दे है। इसकी माँ की के गलती सै? उसकी भी आँख बांध रखी थी इसने, उसे ना बेरा था के बीमारी सै, के रास्ता, क्यों आवे सै। खुल गई होगी आँख है, इब भी मिच री सै। मैं फादूं सूं घर में, मेरी एक बात नहीं मानने ओ डट जा ना। इब तू अपने आपे ने के साबित करना चाहवे है? हाँ ए, बता इब के करां? कुछ ना करना, मैं बताऊंगी के करना है। इसने काट्या है 3 महीना म्हारा फद्दू, ठीक है? इब इसका एक इलाज है, 3 महीना घर का, घेर का, खेत का, जो या बड्डी करया करती ना, हाँ। यो सारा का सारा काम या करेगी। इसने नहीं करना ना इब काम? ना इसने करना, ना मैं करूं। जा तू काम कर ले अपना। ठीक है। हाँ। इब तै शुरू करवा दे माँ इसका। बेशक आराम तै बैठ और ऑर्डर चला, खाणा बणवा, लत्ते धुआ, किम्मे करवा इस धोरै। जब मेरे घर में रहेगी ना, तब आई रहे 3 महीना, आज तक गिनती गिन लिए। और या काम करेगी। अरे फेर आधा, फेर आधा। फेर तो मेरा हिसाब है, उस तरिया ही करूंगी मैं। कदे न्यू सोचे 3 महीने पूरे होते और फिर वा ए करेगी, हैं? सुन ली ना? चुप! तेरी भतेरी माँ माँ कर सुन ली मन्नै। ये बस, बहुत हो गया, करो रे अपना काम। लागेगी जज्जी। सरक लिया का नहीं बे? साइड दे ना, रोटियां का आट कर दे, ठीक सै, और आधे घंटे में सारे कुणबा ने रोटी खुआ दे, चल। मैं नाटी थी, घर क्यां का मतना बताइए, ये क्यूकर करूंगी मैं सारा काम? बोल बाली कर ले, जुकर करया करे ठीक ठाक लुगाई नू। तो नू तो देख ले, अपने घर में कितना काम है, डांगरां का, घर का, और मन्ने तो कुछ भी कोनी आता। तो सीख ले ने फेर। इतनी तेज क्यां ती बोलण लग रहा है? मैं नू कहूँ, इसते फालतू तेज बोलूंगा मैं, और कंदियो तो माँ ने कहूँ, इतनी मेर लिया करदा, तन्ने सारा विश्वास तोड़ दिया मेरा। ठीक है? विश्वास तोड़ना बता के गलत कर दिया। जा, बनाऊं रोटी। रोटी रोटी नहीं, सब्जी भी तन्ने बनानी है।